ले ये कोनो खेले के जगह है का? जा लोगन, जाके दुआरे पे खेले लोगन। और हाँ, जाके वो महारानी से बोल दो लोगन कि बाई कपड़ा धो दे ले बिया, ले जाके सूखे के डाल देस। अपना के दाई काहे कहता रू बोहरिया? ले वो कपड़ा हम पसार देता नहीं। ताइयों से भी बदतर हालत बा हमारे घर में। दिन रात मशीन का तरह लागल रह के पड़ता, एक पल के चैन नहीं खे। और जब देखा तब सबे झूठ मूठ के तसल्ली देते रहेला। दुल्हन हमार नहीं तो कम से कम इनकर तो इज्जत कैल करा। इज्जत? हमार कितना इज्जत बा घर में कि हम केहू के इज्जत कैल करी? और ये टाइम होके ना तब प्रवचन देवे सबका आवेला। भैया इतना हल्ला काहे हो रहल बा? अब मजा आई। कृष्णा, अरे भाई वो बच्चा हुआ सन आपस में बदमाशी करत रहले सन। चला तू आराम करा। देखो कहे कि हम चाहते रहे कि ई संसार ह पति पत्नी के कुछ दिन साथ भी रह के चाहिए, ऐसे प्रेम बढ़ेला। और रहल बात लेकिन काहे? अरे भाई पायल ओजा रही है तो उनकर मन लगी, उनकर बाप मातर ओजा बालो, बाकी हमनियों के आओ जात रह जा, तार भाभी भी जात रही है। ऐसा का हो गई कि आज भैया अचानक ऐसे बोल रहल बारन? सुना तनी जी, पता नहीं काहे पायल के व्यवहार दिन पर दिन ऐसा होत जा रहल बा। हम डर के मारे ओकरा के कुछो ना बोलेनी, कहीं कृष्णा हमने के गलत ना समझ ले। कृष्णा के हम समझा देले बनी और यो कह देले बनी कि आइल बड़ा तो पायल के साथे ले ले जइहा, ओजा ओकर मन भी लागी। का ऐसन हालत में ओकरा के अकेले छोड़ दिहल जाए? अरे भाई ओजा ओकर बाप महतारी बा और हमनियों के आवत जात रह जा, वैसे ओजा ओकर मन लागी। बाकी कृष्णा का सोची कि ई हालत में ओकर पत्नी के? कृष्णा कुछ ना सोची, कृष्णा अब कोनो बच्चा नहीं खन। चलो तू अब सूत रहा। और वैसे भी पायल के हमनी कोनो शत्रु ना है जा, जौन भी सोचल जाई ओकरा भलाई खातिर सोचल जाई। आइए को बात जान लो, दूर रहला से प्रेम बढ़ेला। हाँ शायद रउआ ठीक कहत बानी। पायल, हम सोचे तनी ना कि तोहरा का अपना साथे बनारस ले ले चले। का? सच्ची? काहे कि वहाँ डॉक्टर वगैरह के भी सुविधा रही और तोहरा माई बाबूजी से भी मुलाकात हो जाए। ए जी, रउआ हमारे दिल के बात कैसे जान गए निया? हाँ, और एगो बात बोली, हमरो अपन माई बाबूजी से मिले के बहुत मन करता। आज हम बहुत खुश बानी। पापा स्कूल फीस कहिया दियाई? कल मास्टर जी स्कूल फीस खातिर हमनी के डांटत रहले। दिया जाए बेटा, हम मास्टर जी से जाके बात करब, तू लो चिंता मत करो। बबुआ इला टिफिन होई ना तो दोनों भाई एक जगह पर बैठ के खा लिया। हाँ अरे माई, आज भी खाली रोटी दे देलू, सब्जी ना बनौलू। बबुआ ई देखा प्याज रख ले बानी ना, खा लिया बेटा, ठीक बा? चला जा जा जल्दी जा, स्कूल लेके लेट हो जाए। जा हाँ जा जा जा। हम बच्चन के कैसे समझा कि घर की हालत का बा? भगवान, आज हम इतना लाचार हो गए बनी कि अपना परिवार के भरण पोषण भी नहीं कर पाओ। हाँ हो जाए भैया जी। भैया जी एगो खुशखबरी बा। का? पायल बनारस आ गइल बिया। का बकत बड़े? अरे बकत नहीं सन भैया, सही कहा तनी सन। काले कृष्णा के साथ बनारस में देखनी सन। अब आई खेल के असली मजा।
ऐसन बाजी पलटब कि साला कृष्णा पागल होके गंगा घाट पर घूमत नजर आई। हाँ भैया जी। सुबह होके दसन हम ओकर खबर लेत पानी। हेलो। हेलो साहब, पायल मैडम के पेट में दर्द हो रहल बा। का पेट में दर्द होता? अच्छा ठीक बा, तू उनकरा के अस्पताल लेके जा, हम वहाँ आवत है। जी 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 ठीक बा।